तो राम राम जी सारया ने, मेरे एक और न्यू ब्लॉग में आपका स्वागत है। तो जी कर लिया सारा काम मन्ने मेरी बेटी ने लाग के। अनुष्का तो ये बर्तन साफ करके गई है और पूर्वी है वो अपनी मौसी के साथ चली गई। वो बोली, "मम्मी, अनुष्का गई है तो मेरे को भी जाण दो।" फिर मैं कहा, "चल भाई, कोई बात ना, 5-4 दिन के लिए चली जावेगी।" और वो कह रही थी, बोले, "मैं आप छोड़ जाएंगी, इसने कोई दिक्कत कोनी, खेल जाएगी या भी 5-7 दिन में, चल कोई बात ना, ले जा।" तो भाई काम तो मैंने बाकी सारा कर लिया, भैंसियां का करया ही सारा, सब कुछ कर दिया मैंने। अब है मेरे लड्डू गोपाल को उठाने की तैयारी, वो सो रहा है, उसको नवा दियो, साथ के साथ आपने दिखाती रहूँगी कैसे स्नान करा रही हूँ मैं लड्डू गोपाल का। तो इतने बने रहियो मेरे ब्लॉग में। तो चलो। तो राम राम जी सारया ने, मेरे एक और न्यू ब्लॉग में आपका स्वागत है। तो जी कर लिया सारा काम मन्ने मेरी बेटी ने लाग के। अनुष्का तो ये बर्तन साफ करके गई है और पूर्वी है वो अपनी मौसी के साथ चली गई। वो बोली, "मम्मी, अनुष्का गई है तो मेरे को भी जाण दो।" फिर मैं कहा, "चल भाई, कोई बात ना, 5-4 दिन के लिए चली जावेगी।" और वो कह रही थी, बोले, "मैं आप छोड़ जाएंगी, इसने कोई दिक्कत कोनी, खेल जाएगी या भी 5-7 दिन में, चल कोई बात ना, ले जा।" तो भाई काम तो मैंने बाकी सारा कर लिया, भैंसियां का करया ही सारा, सब कुछ कर दिया मैंने। अब है मेरे लड्डू गोपाल को उठाने की तैयारी, वो सो रहा है, उसको नवा दियो, साथ के साथ आपने दिखाती रहूँगी कैसे स्नान करा रही हूँ मैं लड्डू गोपाल का। तो इतने बने रहियो मेरे ब्लॉग में। तो चलो, ये देखो, सो रहा है मेरा बच्चा। तो अब इसको स्नान करवाते हैं भाई, इसको उठाते हैं। तो लो जी, मैंने नवा नुवा के मेरे लड्डू गोपाल कर दिए तैयार। ये देखो कितने क्यूट लग रहे हैं। तो भाई नवाने की वीडियो मैंने बनाई नहीं, फ़ोन स्विच ऑफ हो गया था। और केले का भोग लगाया मेरे लड्डू के आगे, ये देखो। तो गाइस, हम जा रहे हैं कान्हा के कपड़े लेने। ये ना कौन बोला था? तो भाई एक बजे जा रही हूँ मैं दुकान पे, कान्हा की ड्रेस पागी तो ड्रेस लेके आऊँगी। और यहाँ पे रेडू साहब खा रहे हैं रोटी, ये देखो, आ जा। तो भाई देखूंगी यहाँ पर ड्रेस मिलगी तो, क्यों कल कान्हा की छठी है भाई, मिलगी तो ठीक है ना, फिर हाथ गेल्या सिल लूंगी। चलो। आराम तै लगा दे गेट। बूंदा में छोरी कड़े, बूंदा में लकड़ा तू। आ जा तावली से। इतनी बूंदा में कुछ तो बूंद लागी है। ले, पकड़। आज साइड दिन। तो गाइस, अभी हम जा रहे हैं कान्हा के कपड़े लेने। आपको दिखा देंगे कौन कौन से लिए हैं। अगर वो दुकान वाली ऐसे बोलने लगी, "दिखा दो, वीडियो बना लिया," तो थोड़े दिखा देंगे ना, घर पे आके दिखाने पड़ेंगे, क्योंकि घणे शर्माने लग गई बाद में लुगाई से। बूंद आ गई थोड़ी थोड़ी, आधे डाक बनानी पड़ रही है वीडियो ना गाइस, ना दिखे कोनी गा कुछ। ओए अर्शु, कैलर में बिजी हो रहा है तो के बेरा। बूंद आवे है, भीज जाओगे। ना, इतनी कोनी आंदी, लेकर चल जाएंगे थोड़ी थोड़ी। सुथरी सुथरी पागी तो ले लेंगे। तो गाइस, अभी आ गए हम कान्हा के कपड़े लेने। ये देखो, हम आ गए दुकान पे कान्हा के कपड़े लेने। आधे कपड़े ये लिए हैं। देखो सूट कितने अच्छे अच्छे हैं। फिलहाल तो हमने कान्हा की ड्रेस ली है भाई। ये देखो, दो ली हैं, ये आ जाएंगे ना फिर और फिर देखांगे। देखो गाइस, और क्या लेना था? सूट देखो कितने अच्छे अच्छे हैं। कान्हा के देख लियो एक भाई, कान्हा के। हाँ, कान्हा के। काकी, कान्ना के पावेंगे, कान्ना के छोटे छोटे? एक डिब्बा में पाए। कौन, तो पहले रुपया का देती। देख, ये डिब्बा में देख ले। ये और लिया दे, अच्छा था। मेरी फोन पे अभी दिया करो। तो वे देखो, नया स्टॉक आ रहा, कति सारे नए नए सूट है जमा, एक नंबर के बढ़िया। मन्ने तो काला बहुत खटके जा है सूट, काला ले तो ल्यूं भाई, नरे सूट है मेरे तो काले नरे जान बनिया के। ये बाले खोना दिए, कान्ना खातर लिए हैं। देखो भाई, चुंदड़ी भी आ रही है बढ़िया बढ़िया जमा कति। ए अनुष्का, और किमे कोनी लेना था बेटा? ये भाई ले लिया हमने, जरूरी जरूरी सामान था जोन सा। ये बेटा। तो चल ना बेटा, चला काकी। लो भाई, ले लिया हमने कान्ना का सारा सामान। हम ले आए हैं कान्हा का सामान, आधा सामान उसमें है। ये रे कान्हा के बाले, ये बहुत ज़्यादा छोटे छोटे हैं, अगर पन्नी में से निकल गए तो गुम हो जाएंगे। सुथरे से हैं। नन्ही नन्ही। और भी चीज सोने की। हाँ, एक तो है गोल्डन के और एक थोड़े से सिल्वर सिल्वर से, उसे भी चाहिए थे अपन। बिंदी बुंदी ले ली। जरूरी का सामान था। तो गाइस, अभी हम चल पड़े हैं घर की तरफ। ये देखो, ओड़ा गुरप्रीत और का घर है आगे, आपको दिखाएंगे। ओड़े इतनी दुकान पे इतने मजा आंदा नू करा था, ओड़े सामान देखे जावा, ओड़े बैठे रहा। बेरा मना, मम्मी नू ले ले, मम्मी नू ले ले। जो सौदा है, उन्हें भी ले ले, मम्मी ले ले। कैसा लग रहा है? सामान क्या है? क्या का है? 300 रुपये का है। दो जोड़ी लत्ते लिए, इतना महंगा हो गया। फिर देखी मैं भी बेटा भी नहीं। ये क्या बात हुआ? तो जाए रे, ना मारया हुआ जो बाहर द्वार होता है। कौन? ना। दवाई सी बोल लो। ना, इसमें तो है। अच्छा। करना। अरे वीडियो देखो, और नु करें कू पकड़े रे, इतनी लग गया दुखने। गाइस, अभी आ चुके हैं हम दुकान पे से घर पे। पापा ने नू कहा नहीं कहाँ पर गए। हम गए हैं शॉपिंग करने। हाँ, कान्हा की। झिनुक, झिनुक। कौन चला के गया? चल गया। गया था। कि मैं कौन नहीं था, आवाज यानी के बाद में बेरा। अरे ले मेरा दाना, आ गए तेरी ट्विंकल का शाम। ये देखो गाइस, मक्खन खा रहा है मेरा कान्हा। और लो जी, हो गया है शाम का टाइम और टाइम हो रहा है इब 5:30 का और धार तो मैं निकाल ल्याई। थोड़े से कपड़्यां का प्रेस करी थी भाई, बस यही रह रहे हैं जो से टंग रहे हैं, इनका साथ के साथ प्रेस मारूंगी। अगर इन्हें उतार के गेर दूंगी तो इनका इतनी सड़वट हो जाएगी, काबू में ना आवे। तो हार गई कती। और एक अपना हास्य की बात बता दूं, कान्हा की ड्रेस बनाऊं थी, बन तो गई सही, पर पता नहीं आई नहीं, दुखी हो गया मेरा तो लड्डू, मन्ने तो फिर काढ़ के बगा दी। दिखाऊं आपने, बनाई तो सही ए थी, पर बेरा ना कड़ै कमी रहगी, समझ में नहीं आ रही मेरे। आपने बनाई हो किसी ने तो कमेंट में जरूर बताइयो, बैक कैमरे ते दिखाऊंगी। ये देखो, वैसे तो मन्ने बनाई तो सही थी बिल्कुल, पर पता नहीं के कमी रहगी, आड़े सी तो ना फंस्या, ना यो बंद होया, यहाँ तो उघड़्या उघड़्या सा रह गया कान्हा, मतलब ज्ञान सा ना आया कती भी। ये जुकर नू बांधू थी ना, ये नू करके, तो यहाँ से उघड़्या उघड़्या अजीब सा रहा था, मतलब जो सेट बैठ्या कर वो नू बैठी नहीं। कम से कम भी आधा घंटा लगा दिया मैंने ड्रेस पे, मैं सही बनाऊंगी कती। फिर ये घेर तो सही बन गया था कती बढ़िया, बस इनमें कमी है, ये नहीं पता किस चीज़ का कारण नहीं आई है। मैंने तो फिर काढ़ के बगा दी, मेरा लड्डू दुखी हो गया। पर बेरा ना क्यूकर बनी, समझ में नहीं आई। मन्ने तो लगा इसमें या मिस्टेक, जो या पट्टी है ना, ये जो ये पट्टी है, ये मैंने इसको ऊपर ही लगा दी, थोड़ी सी इधर सी लगाऊं ना तो ये तिरछी तिरछी हो जाए, मन्ने तो लगा या कमी। और बाकी आप बताइयो क्या कमी है ड्रेस में। मैंने तो लैस लूस लगा के तैयार करया और भी इसके स्टोन स्टान चिपकाऊंगी। फिर आई ए ना, मैं पहले पहरा के देख लूँ, कदे ना आवा, आई ए ना फिर। आ गया। सही नहीं आई भाई, बेरा ना के कमी रहगी, ज्ञान सा नहीं आया जुकर कान्हा का ड्रेस आया कर वा। बाकी जिसने भी बना रखी है ना भी, कमेंट में बताइयो इसमें क्या कमी है। मम्मी यार, क्यों कोनी है? ले मैं देखूं पहरा के। ना, दुखी हो गया कान्हा, मैंने पहराई तो कोनी है, बेचारा दुखी हो गया, पता नहीं। मैंने फिर या ही पहरा दी। कर सकते हैं, कुछ नहीं कर सकते। ये लेकर आए थे भाई दुकान पर, तो कल छठी ने मेरे लड्डू की, तो जींद जावां ए पहले हम तो जींद, फिर बारिश आ गई, जान की होगी टाला, और फिर गाम में तै ल्याई थी मैं दुकान पर, तो आपने देखी भी होगी वीडियो आगे। तो ये लेके आई थी, या भी ना आई ढंग तै, ये भी इसकी जुकर या तो या चोली सी ने, या कंधे पर तो पूरी चौड़ी आई ए कोन्या ढंग तै। ओए मंदी बात कर ले एक बार। एक और दिखाऊं। या भी कोनी आई। और या भी ना आई। कौन सी नहीं सुथरी तरी आई जिसी वह फटावे है। मुकुट भी वापस से दे दियो। नहीं, मुकुट तो पहरा के देखा है, मुकुट आ सका है, छोटा ही सिर है। ये दो ड्रेस मैं गाम में तो ले आई थी, मखा भी जींद तो जान नहीं पावा, बारिश आ गई तो मखा गाम में तो ले आऊंगी। ये गाम में तो ले आई तो ये कती ए नहीं आई। अच्छी सी है। कच्छी तो आ गई, छोटी छोटी वापस देनी पड़ेगी। फिर अभी यह समस्या हो रही है, कल है कान्हा की छठी, क्या पहनावां, मुश्किल हो गई बिल्कुल, सिर में भी दर्द हो गया मेरा। बहुत देर की लाग रही थी ड्रेस के, मखा पहनाने के तो करके छोड़ूंगी। फिर ही मैंने या पहराई ना, आई ए कोन्या, फोन में देख के बनाई थी, उसने सेम नू ए बनाई थी। ये फोन की भी आधी झूठ होवे, फोन में भी ढंग तै नहीं बताते। बिल्कुल सेम फोन वाली बनाई है, बस नू थोड़ी सी बड्डी तो बन रही है, वो जुकर 5 की थी या 6 की बन रही, बस इतना फर्क है लंबाई में। दोनों लगा लो, घेर तो मैंने सही बनाया था, पर ये ऊपर तो ना आई, बेरा ना क्यां तै ना आई, समझ नहीं आ रहा। इतना तो टाइम लगाया बनाने में, मखा सही बना कर छोड़ूं, फिर सही नहीं बनी। अब क्या किया जाए, मेरा लड्डू की कल छठी, क्या पहनाऊं इसको? आज जाने की तैयारी थी, मखा जींद जावांगे, जींद जाना हो गया कैंसिल, बारिश आ गई। एक बै आ जावे, एक बै चल्या जावे, तो गाड़ी में जा नहीं सकते भाई, गाड़ी जा रही है हमारी बाहर, तो इसलिए मखा स्कूटी पर चाल पड़ांगे। चलने की तैयारी हुई, बोल्या बारिश आवेगी, रास्ते में भीज जांगे। वो सच में थोड़ी देर में आण लागी, थोड़ी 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 थोड़ी। बोल्या रहन दे, कोन्या जानते। फिर कर दी टाला, मखा गाम में पा जाएंगे ड्रेस। फिर मैं गाम में गई, गाम में भी ऐसी पाई, वो भी नहीं आई कान्हा का बिल्कुल भी। तो जो है कान्हा को वही पहनाएंगे, और क्या कर सकते हैं। तो ये मैं कर लूँ एक बार रोटी सब्जी की तैयारी, धार तो मैं निकाल ल्याई थी। और ये एक बार पहले मैं तो कान्हा का बना दूँ, फिर बाद में न्यू है लहसुन प्याज का करूँगी कुछ, तो छिट्टे ना लगेंगे। पहले मैं कान्हा का बना दूँ खाण का, पहले मैं भोग लगा दूँ कान्हा को, फिर हमारा खाण का बनाऊँगी मैं। क्या बनाऊँ भाई कान्हा का, बताओ तुमने क्या खाणा है? हाँ, खीर बना दूँ सिमी की? अक हलवा बनाऊँ? हलवा बना दूँ, हलवा बना दूँ। और क्या बनाऊँ? खीर में जो खीर को है ना थी। चलो, कुछ तो बनाएंगे, पहले कान्हा के खाने की तैयारी कर दूँ मैं। तो इतना बने रहियो मेरे ब्लॉग में। घाल दे मेरी ड्रेस। नंबर तो इनको 5 लिख रखा, फिर आई क्यों नहीं, मेरे तो समझ में भी नहीं आती। जाइए कुछ गेट खोल के, तेरे पापा आ गया खेत में तो। बस एक बार कैप और पहरा के देखूं भी आओगे कि ना। तो गाइस, ये देखो, मैं पहना के देख रही टोपी। ये भी नहीं आ रही, बिल्कुल छोटी है, देखो। ये भी वैसे ही लगा, देखियो इतनी, ये इसमें थोड़ी कैप का चिप लगा रखी थी। या बड्डी है और ये छोटी है, बताओ क्या किया जाए? वैसे देखो, या भी ठीक है, या भी ठीक है, लेकिन इसका देखो, यो भी टूट रहा है। मम्मी कहने लगी, कोई बात नहीं, इसने चेप लेंगे। इसको देखो, ग्रीन लग रहा है, इनमें वाइट लग रहा है। कौन सी ना? वो भी मुस भी रही है। कल सारा सामान है, जो सा ले आए थे, वापस दिया, इसका कोई काम नहीं। ठीक है, वही करना। फिर कान्हा के भी देखो, आने कान्हा के पहराण के। ना, वो तो आम है, इसका सेट बिल्कुल। हाँ, दी आए। चाय पी लेंगे, बस फिर मैं दर्द हो रहा कति बहुत ज्यादा। मेरे कान्हा की ड्रेस नहीं बनी सही तरिया, कान्हा की ड्रेस नहीं बनी मेरे पास सही तरिया। ये ना की कमी रहेगी। कोई नहीं, चल जाएगा भगवान परमात्मा। ना, बस थोड़ी की मैं लेट होऊं थी, क्यों 5 का टाइम हो रहा था धारा का। बना के तो छोड़ूंगी, हटूं कोन्या। ए अनुष्का, आड़ै आ बेटे। हरकत सी हो रही है इब। इब नींद आवे। ले भाई, कान्हा के लिए बना रही हूँ थोड़ा सा हलवा। पहले कान्हा को खवा दूँ अच्छी तरह, फिर न्यू है और बाकी काम अपने फिर फुर्सत ते लागी रहूँगी। एक बार बना दूँगी, बनाने के बाद फिर दिखाऊंगी आपको। लो भाई, हलवा हो गया है बनकर रेडी। ये देखो, घी भी छोड़ दिया है हलवे ने, बहुत बढ़िया मस्त हलवा बनकर हो गया है तैयार। ये देखो, ये एक बार दूध गरम कर दूँ कान्हा के लिए, बढ़िया बन के। लो जी, ये देखो, कान्हा भजन सुन रहे हैं। ये देखो, दिखाऊँ आपने। और मैंने हलवे का भोग लगा दिया था लड्डू गोपाल को, और दूध का लगा दिया। और साथ के साथ मेरा लड्डू गोपाल भजन सुन रहा है। ऊपर टीवी में भजन लगा रखे हैं बच्चियां ने। अच्छा, कान्हा ने खिलाण लाग रहे हो तुम, हैं? मेरे तन में भी राधा, मेरे मन में भी राधा, श्री राधे राधे। मेरे तन में भी राधा, मेरे मन में भी राधा, मेरे कण कण में राधा, मेरे मन मन में राधा, रोम रोम में समाया राधा नाम रे। हाय, सांसों में है राधा नाम रे। हाय, सांसों में है राधा नाम रे। जैसे चंदा में राधा, जैसे सूरज में राधा, जैसे चंदा में, जैसे कृष्णा में राधा। राधा, जैसे बंशी में राधा, जैसे कृष्णा में राधा, जैसे बंशी में राधा। मोर पंख में समाया राधा नाम रे, हाय मेरी सांसों में है राधा नाम रे, हाय मेरी सांसों में है राधा नाम रे। अब लड्डू गोपाल को लगा दिया मैंने भोग और कान्हा सुनन लग रहा है राधा रानी के भजन। और मैं कर लियो हमारे खाने पीने की तैयारी, अभी तक नहीं की है मैंने कुछ भी। फिलहाल तो मैंने मेरे लड्डू गोपाल का बनाया है खाने का। बाकी बहुत सुकून सा मिला है भाई, सच्ची में कती न्यू करती आन। मैंने शुरू में न्यू सहम चढ़्या करता, मखा मेरे पर कोन्या बने। बाकी वही बात है, भक्ति में बहुत शक्ति है भाई। मैं देख लूँ, भैंसा का भी कर दूँ हूँ, घर का भी कर दूँ हूँ, अरे बच्चे स्कूल में जाओगे और कान्हा का भी सही कर दिया फिलहाल तो। मन में विश्वास होना चाहिए, सब कुछ काम आपे हो जाए सही है। सही टाइम टू टाइम सही कर दो मेरे लड्डू गोपाल का। बाकी इतना प्यारा लगे कि बहुत ज़्यादा। तो ठीक है जी, ये मैं कर लूँ एक बार रोटी सब्जी की तैयारी। सब्जी बनाऊँ या ना बनाऊँ, वो भी देखांगे। फिलहाल तो टाइम हो रहा है 7:30 का। और देखो मेरी रसोई कैसे बिखर रही है। ये सब एक बार दूध की बाल्टी रखी है, ये जैसे हलवा बनाया था कढ़ाई है, ये छोटे मोटे हैं, सो दिन रखा दूंगी। पहले मैं रसोई साफ करूँगी, बर्तन हो रहे हैं देखो, पहले मैं इन धोऊंगी। मेरी बेटी धो दिया करदी पूर्वी, वो अपनी मौसी का चली गई ना, तो इस टाइम तो वह साफ करे, बाद में मैं साफ करूँगी, कभी वो कर दे है बाद में। तो अनुष्का ने भी साफ करे थे भाई, अनुष्का को वहाँ छोटे छोटे बर्तन, ज़्यादा बड़े ना होते। उसने न्यू लगा लियो, घंटा पहले भी करे थे, चाह चू पी थी। इब बोली, "मम्मी, ये नहीं होवांगे, अभी नहीं करूँ मैं, करूँ तो बाद में करूँगी।" तो भाई बालक है, कोई बात ना, इब तो मैं कर दूँ मैं साफ जल्दी ही और रोटी की तैयारी कर लूँ। बाकी जो बाद में बर्तन होंगे वो बाद में अनुष्का साफ कर देंगे। तो ठीक है।